जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आरव गिरीश खुबचंदानी आहे। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। अॼु मां तव्हांखे सियाणे संडे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि ॿुधाईंदसि। छोकिरे नंढड़ो छोकिरे नंढड़ो छोकिरे नंढड़ो छोकिरे नंढड़ो निकितो घर का तकिड़ो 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 हथ नस में छती प्यारी टिक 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 हथ नस में छती प्यारी टिक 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 सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उठे ॾिठाई वागू हिकिड़ो अरे वागू उठे ॾिठाई वागू हिकिड़ो संदसि पुठाती आयो थकिड़ो बिजली वांगुरु छोकर दौड़ियो पुठे वागू केस दौड़ियो आयो नींगा शेर ठाई सामू के आयो नींगा शेर ठाई सामू के शींह मथा आयो टपड़े पर छोकर चालाकी कई एकदम लेटी पियो धरती थे मथा कई ओ छटरिया जी शियायो टपड़े वनी वांगुरु जे वाट में सो पियो वाह शींह फटियो ऐं वांगुरु जख्मी वजो लॻो कोई छोकर जल्दी छॾे टोपी आयो अरे मुझे टोपी मुझे छतरी वी न जमना वक्त में आयो छोकरे नंढरो नंढरो छोकरे नंढरो